हमार रसोई में रउआ सबनी के स्वागत बा। त चली आज हम बनावतनी बेसन के लबदार सब्जी। तो बेसन के लबदार सब्जी खातिर मेन सामान बा। तो हम पहले बता दी कि मेन सामान का बा। तो पहले बेसन, दही, प्याज आ टमाटर, इतना जरूरी सामान बा जो रउआ चाहिए। तो चली पहले बेसन और दही के हम एगो जार ले ले बानी और में मिक्स कर ले। हम ऐसा मिक्स करम कि जैसे पेस्ट होखेला एकदम उस सामान से बेसन दही बराबर रही तो अच्छा से हो जाए। तब चली पहले पेस्ट बना ली। तो चली हमारा पेस्ट रेडी हो गल। तो देखिए एकदम मने एगो होखेला कि पेस्ट के सामान वैसा ने बना ले बानी। अब एकरा के हम साइड में रखतानी। चलिए अब ग्रेवी बनावल जाओ। ग्रेवी बनाए के पहले हम कढ़ाई बैठा देले बानी। ओमे हम डालम तेल के अच्छा से गरम होके दे। हम हमार गरम हो गईल बा तेल। ओमे डालम 1 से 1.5 चुटकी खड़ा जीरा के अच्छा से कड़क जाए दे। हम ओमे थोड़ा सा 1 से 1.5 चुटकी हींग डाल दो। हींग एक खातिर डाला कि बेसन न चाहे कुछ चीज़ के बने तो ओमे हींग डालिए। फिर अदरक कूट के अदरक डालिए चाहे घीस के डाली। तो 1 से 1.5 चम्मच अदरक। ओकरा बाद हरी मिर्च अपना स्वाद के अनुसार रउआ डाल दी। ओकर सब चीज़ के अच्छा से तनी भूज ली। ओकरा बाद बारीक कटल जो प्याज रहे ओकरो के हम डाल दे। हम अब थोड़ा सा हल्का सा जिससे ना होखेला कि सब्जी के मसाला जिससे होखेला प्याज वैसे ही भूजम। तनिया सा ललछाऊ पे अगर भूजा जाई तो ठीक रहेला। एमे डाल दी जो हम कटले रही टमाटर, सब चीज़ डाल के अच्छा से एमे भूज ले। अब चलिए एमे मसाला डाले के पारी आई। तो एमे हल्दी पाउडर 1 चम्मच, फिर लाल मिर्च पाउडर 1 चम्मच, जीरा पाउडर 1 चम्मच, धनिया पाउडर 1 चम्मच आ गोलकी पाउडर आधा चम्मच। आधा से थोड़ा सा कम में डालम। सब मसाला के अच्छा से हम भूज ले। हम अब टमाटर के साथ मसाला भूजाला नो। एमे लहसुन पेस्ट 1 चम्मच, लहसुन अदरक के पेस्ट डाले के बाद अब सब मसाला के अच्छा से भूंज ले। हम अब टमाटर के पानी छोड़ी तो मसाला अच्छा से भूंजा जाई। एमे पानी डाले के ज़रूरत नहीं कि मसाला जल जाई। जितने टमाटर पानी छोड़ेला उतने अच्छा से मसाला भूंजा जाला। जनतनी लबदार सब्जी रउआ पराठा रोटी चावल के साथ बहुत अच्छा से खा सकतनी। एक बार रउआ ट्राई करके देखी। तो मसाला में थोड़ा सा हम गरम मसाला डाल दे। हम फिर ये सब्जी मसाला 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच सब्जी मसाला। अब सब मसालन के जब तक ले तेल अलग ना हो जाए तब तक ले हम भूज ले। हम देखिए कोई भी मसाला अगर तेल कढ़ाई छोड़ देता तो अच्छा से वो समझ जाए कि राउर मसाला भुजा गई। अब अच्छा से रुआ ढक के भी ओकरा के फ्राई कम आंच पे ढक के पका। जब नमक स्वाद अनुसार हम डाल देतानी। स्वाद के अनुसार डालम, ज़्यादा ना डालम ना कम डालम, एकदम परफेक्ट डालम। अंदाज से पानी डाल दी जितना रुआ ग्रेवी चाहिए। देखी तो हमारी लबदार सब्जी एकदम बहुत जल्दी बनेला और बहुत टेस्टी लगेला। एक बार वो ट्राई करके देखब बेसन के लबदार सब्जी। एमे ना झंझट बा ना कुछ। और ढक के एकरा के थोड़ा सा खौले दी। एक खौलन आ जाए तब एकरा के कुछ डालम। तो देखिए हमार खौलन आ गइल बा। अब जो हम पेस्ट बनैले रही वो धीरे धीरे करके डालम। अब सब जगह फैला के हल्का हल्का करके डालम न तो ये फाट जाला। हल्का हल्का करके सब जगह फैला के बेसन के घोल डाल दे। हम एक बार वो बना के देखी और बताइम जे कि हमार लबदार सब्जी लोग के कैसा लागता। अब ढक के एकरा से कम आँच, एकदम कम आँच करके मीडियम फ्लेम करके एकरा के 10 से 15 मिनट तक ले पकाई। अब देखिए हमार थोड़ा सा हल्का हाथ से एकरा के नीचे से हिला दी। देखिए तो हम जैसे हिलाते नहीं वैसे ही हल्का सा हिला दे हम तो ये सब्जी अच्छा से तैयार हो जाए।
अब 2 से 3 मिनट तक ले एकरा के हम खौले दे हम एकरे में। अब बहुत टेस्टी सब्जी बा, रउआ एक बार ट्राई ज़रूर करम, काहे कि हम रेगुलर बनाइला अपना घर में, रोज़े बनाइला। मैंने 1-2 दिन गैप करके ही नहीं कि रोज़े बनाइला, क्योंकि अच्छा लागेला ई सब्जी। आ बिना झंझट के कम तेल में कम मसाला में आराम से ही बन जाला। कम तेल एकरा में लागेला, ई नहीं कि ज़्यादा तेल में हम पकैनी। चलिए हमार बेसन के सब्जी तैयार हो गई। अब एगो बॉल में निकाला तारी, देखिए एकदम टेस्ट तो एकदम पनीर जैसा आवेला हल्का। अब ज़्यादा ही तो ना बताइम, हल्का पनीर जैसा आवेला। एक बार ट्राई करके देखिए बेसन के लबदार सब्जी, और बताइम जे कि हमार रसोई के खाना रउआ लोग को कैसन लागता। तब फिर आइम एक नया रेसिपी लेके, अच्छा सा रेसिपी लेके रउआ लोग के अच्छा लगे। धनिया पत्ती से गार्निश कर दी और आराम से रउआ गर्मा गर्म रोटी पराठा कुछ चीज़ के साथ खाई, बहुत टेस्टी लागेला। तो चलिए फिर मिलतानी एक नया रेसिपी के साथ, मज़ेदार रेसिपी के। हमार रेसिपी देखे खातिर धन्यवाद रउआ सब।